तो फिर से लेके आ गलियो बकवास भी लू कॉमेडी, तो चला कॉमेडी में लेके आ गए। थोड़ा चुप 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 भौजी के घर ले ले। वीडियो के लास्ट तक देखा, वीडियो पूरा मजेदार हो। लास्ट हो रहा था, फटाफट पेला भौजी के, भौजी पर वाला सुतले बिया। भौजी के चुत्तर पर मारे के चाहिए, लवरी छिलरी भौजी के तो भइबे के मारा तारे रे। आगे देख लियो। अरे बाबा का देख लेला हो भौजी के, का करवाओ देख लेला तनी हो बतावा। छौड़ा। भौजी के तू इहे देख लेबा तो औरो बतावा का करबो देख लेला तो भौजी के झाट के मार लेबा का। छौड़ा चुप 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 तू ले ले रे। हां तो ये मर्दावा जब तू देखिए ले लेबा रहा, भौजी तोरा के ऑफर देती है तो ऑफर के फायदा उठा ले, का करबो कहे हो। अभी मजा आएगा ना भिड़ो। आगे जा लियो घरा तोर काहे ले गे। मर्दावा का करबो जा हियो घरे तोरा कहे ले तो तू सपन और चटे मर्दावा, जब भौजी ऑफर देते भी आ तो घरे जाके कहे के कौन जरूरत बा हो, सपन और चट मारा। जा लियो घरा तोर काहे ले गे। मर्दावा तोरा के तनको अक्की बुद्धि ना बा, अभी ना कहता कि भौजी ऑफर देता ऑफर के फायदा उठा, फिर कहे कि जाती हो घरे तोरा कहे ले, कह के का शिक्षा कर तू जा घरे कहे। भौजी के गोल को ढोरी देख के तो हमरो मन करता है भौजी तनी हमरो के एक बार दे दे। चुप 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 तू ले ले रे। ए छोड़ी आशीष भैया के देता है तो आशीष भैया ना लेता, लेकिन हम ले हमरो के मन करता तनी हमरो के देना तो हमहू कहे तोरा घरे तोरा माई के। अभी मजा आएगा ना भिड़ो। आगे रोज रोज अकेला में खेला ही छौड़ी खेला गे। आशीष का कहले हा रोज रोज अकेला में तू खेले ली खेला रे, तो अकेला में ना खेली तो तोरा बाबू के सामने में खेली का रे। जनतई मैया मरतई बड़ी हो जैतई झमेला गे। तो नहीं मैया तोहर नहीं हो तो झमेला गे, हमरो दस सबक दत नहीं हो तो खेला गे। कहे मन नोरी नोरी थुरवा देम न तो एक बेर हमरो दे दे कम से कम। इहे खातिर आबही कोचिंग पढ़े ले गे। चुम्मा चाटी करेला हम कोचिंग में पढ़ेले, छाती काहे फाटे तोहर हम कुछ करेले। छौड़ा चुप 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 तू ले ले रे। लाजो शरम नहीं लागो हाको करई ऐसन काम गे। आशीष बा जब भौजी तोरा के ऑफर देला तो तू ना कुछ करेला तो भौजी कहीं कुछ करवावता तो तोहर गलिया का फाटता रे। चुप रहे गौआ टोला में हो जइबै बदनाम रे। आशीषवा चुप ना रहे वाला बा, तोरा के घरे जाके कहबे करिया बदनाम काहे न हुए भौजी, जब खुलम खुलम गलिया मरावत रह तो बदनाम न होइबू। आबही आशीष चिंटू से मिले ले गे। पिंटुआ पिंटुआ से ना मिले जाए तो का रउआ के बाबूजी से मिले जाए, रखबो नहीं कमाई बनैबो रखी पापा जी, नहीं कमाई तो के तेल लगा के पेले दी। चुप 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 तू ले ले रे। तो भाई लोग आज के लिए इतना ही, वीडियो पसंद आए तो लाइक करो, शेयर करो, चैनल पर नया हो सब्सक्राइब करो, चैनल मार लाइन से मोबाइल के डिस्प्ले फॉलो, फिर मिलते हैं अगला वीडियो में।